त ताली ल नहीं बजाहू जी, बने नहीं लागिस का जी, कि ज्यादा तारीफ हो गई। ये सच हे, इही सच हे संगवारी हो, इही पाय के हमरे खेत खार म उनकर राज हे। हमन कहीं भूख मर जाथन, फेर वो तस्मई खावत हे। त ये, लेकिन कतका रोना रो, अभी भेज भी दें। कतका गरज के बोलत रहिन बिहनिया। आदरणीय भैया, सुरेंद्र भैया, गरज के बोले के टाइम आ गे। कहाँ कहाँ जाथे तो वहाँ गरज के छत्तीसगढ़ी बोलथे, मैं छत्तीसगढ़िया हूँ। त ये गरब हमला सबो झन भर लेबो त कई ठन सुरेंद्र दुबे हमर छत्तीसगढ़ म हो जाए, हमर छत्तीसगढ़ महतारी के गरब बन जाओ। अउ कहिथे, संकेत तो नहीं है जी? संगवारी हो, कहिथे कि रिश्ता बनाना ओतके आसान हे, रिश्ता ला बनाना ओतके आसान हे, जइसे लइका जनमथे त ओकर संग भाखा के रिश्ता बन जाथे। लेकिन आज कतको झन मुंह लुकात हे, के बेरा में ओमन के मुंह म दही जम जाथे, त रिश्ता नहीं निभावत। जबकि रिश्ता ला देखा, रिश्ता बनाना ओतके आसान हे, जतका माटी म माटी लिखना। आप अपन अपन जगह म कुर्सी म बैठे हो, लिख के देख लो, पेन कागज धरे हो, लिख के देख लो, माटी लिखा दे। रिश्ता बनाना ओतके आसान हे, जतका माटी म माटी लिखना, अउ रिश्ता ला निभाना ओतके कठिन हे, जतका पानी म पानी लिखना। आप देख लो, त हम जब रिश्ता बना लेथन छत्तीसगढ़ महतारी के संग, जेहर हमला बोलना सिखा देथे, तेकर संग हम रिश्ता तोड़ लेथन। भैया बहुत ट्रेन में घूमथे, प्लेन में घूमथे, तीन चार बार फोन करे, हम अभी इंदौर ले प्लेन में बैठा। एक दम मैं दिल्ली जात रहेंव ट्रेन म, त मोर आगू म एक झन गुजराती भैया के परिवार ह बैठे रहिस। जैसे ही खाए पिए के बेरा होइस, सुशील भोले जी आ चुके हैं, उनकर जगह जो निर्धारित है, आदरणीय सुशील भोले जी ला बिठाना है। त संगवारी हो, रेलगाड़ी में जात रहेंव, खाए पिए के बेरा हो गइस, मोर आगू में एक झन छत्तीसगढ़ी परिवार घलो बैठे रहिसे, एक गुजराती परिवार, एक छत्तीसगढ़ी परिवार, महूं बैठे हंव। त गुजराती परिवार खाए पिए के बेरा होइस, तहाँ ले ढोकला, फेफड़ा, अउ का का कहिथे, फाफड़ा, वो सब निकाल के खाना शुरू कर दिस। अउ हमर छत्तीसगढ़िया जोन मोर बाजू में बैठे रहिसे, तेकर लइका मन भूख के मारे तिलमिलात हे, "कब आएगा लंच, कब आएगा लंच, कब आएगा लंच?" अइसे कहा। त महूं यात्रा करत रहेंव, मोर मिसेस हर, वो का कहिथे, अइसे गोल गोल अंगरी करके, हरा हरा, अउ बढ़िया पताल भूंजे चटनी दे रहिस। त मैं अपन निकाल के खाएंव, जब गुजराती भाई अपन वो सब ल खाइस। बाजू में एक झन बइठे रहिस छत्तीसगढ़ी, जेकर लइका मन तिलमिलात हे, वो का कहत हे मोला, "वाह, ये तो हमू लाने हन।" फेर लजात रहे। देखो, बहुत बारीक बात हे, "ये तो हमू लाने हन।" फेर लजात रहे। गुजराती भाई तो नहीं लजिस। एक घांव गरीब रथ में सफर करत रहे, जेन बिहार के रहवइया भाई सत्तू निकाल के बढ़िया, अउ हम ओकर बाजू में रहथन, हमरो यहाँ खीरा, चौसारा, का कहीं। साउथ इंडियन भाई मन ह खट्टा चावल बनाथे अउ पत्ता धरे रहिथे, 2 दिन 3 दिन पूछथे, नइ लजाए, हम मन ल नइ लजाना। दीदी माला पहिने हे, बढ़िया वही। खड़े होके दिखा देना हो, नहीं तो भैया कल बोलूं, मुंह खोल के बोल नहीं। इसीलिए आज ये बार बार बोलत भी नहीं, वो इसलिए दिखा देना हो सब। छत्तीसगढ़ी मोहर है। आजकल बहुत अच्छा चलन पड़े हे, हमर दाई दीदी मन पहिनना शुरू कर दे। नहीं, बहुत अच्छा। अउ दूसर के देखा देखी करबो त सही में हमर संस्कृति ह तना नाना हो जाए। त बेरा हे संगवारी हो। पूरा तोर जवाबदारी ना। अबे सियाबोस लाइव दे ही रहा हूँ। काहे तुम लोग झंझट मार रहे हो? जाओ ना, खाना लगाओ ना, मेरा काम आएगा, बैठ। Yes sir. नमस्कार। अच्छा, ठीक। हाइट तो कर लो, कोई दिक्कत नहीं है। हाइट नीचे तक है काका। काकर यार? बाहर है शायद। ये कौन बाहर? अच्छा, ये विस्तार के, विस्तार के है, किशन के। आज कौन तारीख है जी? जी? 28 तारीख। है। महूँ जानत हँव, फेर देखत हँव कि तुमन तक मोर आवाज पहुँचत हे कि नहीं। लेकिन पूछे हँव त कहीं गोठिया दे। 28 नवंबर, आज के बाद आपके जिंदगी में दोबारा नहीं आवय, न मोरो जिंदगी में दोबारा नहीं आवय। सोच में पड़ गए हो। मैं बात करत हूँ 28 नवंबर 2024 के बारे में। 28 नवंबर 2024, आज के बाद ककरो जीवन में दोबारा नहीं आवय, नहीं आवय, नहीं। ठीक है, जैसे आही ना सीएम, वापस पहले कुछ भी बोली तो चालू कर दे। चार्जिंग होन कहाँ लगा है? आज के दिन बस है ना? यही में ले आ, नीचे में लगा दे। भगे ही कर। नहीं भगे, ले आ जा, यही में जा। दौड़ के जा। दौड़ के जा, यही में ले, यही में ले, पीछे चला जा। 28 नवंबर ला संगवारी हो, thanks word day के रूप में मनाया जाता है। राजभाषा दिवस हमर आय करब थे, लेकिन आज के दिन ला पूरा दुनिया में thanks giving day के रूप में मनाया जाता है, यानी आभार व्यक्त करो, धन्यवाद देवो, शुक्रिया अदा करो, जौन आप बर कुछ करे हे, तेला नमन करो। त आज छत्तीसगढ़ महतारी बर जतका झन एमन सकलाए हे, तेमन प्रत्यक्ष रूप से अउ अप्रत्यक्ष रूप से भी जी जान से लगे हवय। एमा कोई दो नहीं। ते पाए के तो आज अपन अपन कहाँ कहाँ ले आए हे, कोन जगदलपुर ले, कोन एती अंबिकापुर ले, कोन एती मानपुर मोहला ले, कहाँ कवर्धा के ओर छोर ले, त राजभाषा त संगवारी हो, आज के दिन हे छत्तीसगढ़ महतारी बर, हमला जनम दिसे ते महतारी बर। काबर कि आप जतका झन जनम लेहे हो, तेखर पहिली कतको झन छत्तीसगढ़ म जनम ले चुके हे आपके पहिली, अउ कतको झन मन स्वर्ग सिधार चुके हे। रोज पेपर में पढ़बे, जनसंख्या बढ़ रहा है, जनसंख्या बढ़ रहा है, नियंत्रण करो, नियंत्रण करो। तभो ले आपके जनम होए। काबर होए? बहुत सीधी सी बात है, जो काम आपके पहले जिनने जन्म लिया है वो नहीं कर पाए हैं, और उसी काम को आपको अंजाम देना है, दे पाएंगे। वो तो है, ठीक है, अभी करके लगाएंगे। पता नहीं क्या सोच के लगाए हैं। आज के कार्यक्रम के जतका झन वक्ता रहिन हे, ते मन के कई ठन लाइन ला हमला अपन हृदय मा रेखांकित करना है, लिख के रखना है, काबर कि जीवन बीत जाथे तब वो जो विचार है निकलथे। अउ हमला तो अगर बोलिन हवय, एमे जतका झन बैठे हैं, सब अपन अपन दिग्गज। लेकिन आज के कार्यक्रम के अनुसार उनकर भूमिका बहुत है। फिर एक बहुत अच्छा बात है, आपने जो आयोग है, कोनो में सुगली लगाए हे, कोनो में पर्रा लगाए हे, कोनो में पंखा लगाए हे। नीचे वाला आ रहा है ना, सेकंड वाला। अउ कोनो में अक्ती के पुतरी तक लगे, देख लो, अक्ती के पुतरी। अब अक्ती हमर बहुत बड़े परब हे, अउ आज भी बहुत बड़े परब। ये परब में एक ऐसे आदमी बैठे हे, जे छत्तीसगढ़ के नाव ला गांव के चौपाल ले निकाल के विश्व के कपाल में महिमा मंडित करिस हे। एक आदमी अगर बैठे, कलम के पुजारी हे, डॉक्टर सुरेश दुबे जी। भैया, जनमन के पूरा डिमांड हे, मोला कोई सुनोइया नहीं हे। बहुत ही ताली बजा के जी, जोरदार। भैया, कौन? सुबह भैया का बोलत रहिस हे कि फोकट में पढ़ना हे, ताली हे, राशि हे, इनाम राशि। जोरहा ताली बजाही त आही का? जोरदार ताली बजाओ भैया, मन दे दिन पैसा भुगतान, ताली बजा। बाजी में आ रहा हूँ, खसकाई, खसकाई, ताली। ये वाला कैमरा एक का भाई। ये भी फ्रेम भाई। अरे, हम तो नहीं बांध देना। जब आही तो पढ़ सकते हो, ओकर पास कोई कमी थोड़ी ना है। ये हर होथे महानता। कभी तो दूसर ला मौका नहीं देव। अउ वो भैया के महानता देखव, ओला भुगतान भी कर दे हन ताली बजा के, तभो ले वो कहत हे कि धर्म भी कोई चीज होती है, कर्म भी कोई चीज होती है। वो ह कहत हे, आज के बेरा नवा लइका मन के, उभरते हुए मन के मंच आय, वो मन ला मिलना चाहिए। बहुत अच्छा संदेश। लेकिन क्योंकि हम सबके इच्छा है, इस तरह ही पूरा कहाँ जाही, निकलन नहीं देने दे। देख ले भैया, निकलन नहीं देवे कहत हे, करना तो पड़ही पूरा। अब चला, मैं तिवारी जी, ये बुढ़ी दाई, किशोर तिवारी, ताली ल बजाहू जी, नहीं तो फिर मैं भाषण देना शुरू कर दूंगी। जय जोहार। आज हमर भारतवर्ष में जो नमस्ते कहे जाथे, वो नमस्ते शब्द ग्लोबल हो गया है। कल तो जय जोहार है, वो ग्लोबल हो गया है। जेन ढंग से आप मन यहाँ सकलाए हो और भाखा के ये जलसा में सम्मिलित होए हो, ये बात बड़ खुशी की भी है और जरूरी भी रहिस। मैं एक घाव फेर ये मंच में हाजिर होए हूँ अपन गीत ला गाए बर। तो आवो फेर एक बार अपन महतारी के बड़े के गाना के गुरतुर चुरपुर घात मिठास हे, छत्तीसगढ़ के ठट्ठा हंसी मा। अउ महानदी के बूड़े ओतके पुन हे, जतका पुन हे गंगा काशी मा। के पथरा ला कोन कहे हीरा मोती भरे हवय, मोर गंवई के माटी मा काशी मा। अउ खाथे तेन जानथे कतका तंत हे, छत्तीसगढ़ के पुसलई बासी मा। आप मन के ताली बहुत कमजोर हे, अउ अतेक कमजोर हे जैसे केजरीवाल अउ अन्ना जी के संबंध। के जेन माटी के बेटवा हे किसनहा, जिकर करम जांगर टोर काम हे, जिकर मितानी करय पानी, जिकर हितवा लक लक घाम हे। के जिकर अंगना म तुलसी के चौरा, सुबह उवत बेरा राम राम हे। अतका कहौं के मैं मोर समय होगे, घरो घर जइसे तीरथ इसको और वो कर। अतका कहौं के मैं मोर गाँव गाँव के, घरो घर जइसे तीरथ धाम हे। राज दरबार लगे राजीव लोचन के, संगम जइसे प्रयागराज हे। जुन्ना राजधानी जेला कहिथे रतनपुर, जिहाँ हे विराज महामाई हिंगलाज हे। शिवरी खल्लारी देवघाट रायपुर के, भोरा म सजे हे जिहाँ सोलहो साज हे। ऊपर पहाड़ मा डोंगरगढ़ के, देवी गीत गावत संत समाज हे। भिनसरहा घर मोहाटी ला बहार के तो देख, भिनसरहा घर मोहाटी ला बहार के तो देख, गऊ माता बर दाना पानी ला डार के तो देख। तोर कोठी लबलबाही, घर म लक्ष्मी अमाही, घर म लक्ष्मी अमाही। तोर कोठी लबलबाही, घर म लक्ष्मी अमाही, घर म लक्ष्मी अमाही। संझा तुलसी चौरा म दिया ल बार के तो देख, संझा तुलसी चौरा म दिया ल बार के तो देख, संझा तुलसी चौरा म दिया ल बार के तो देख। राजिम म सोंढुर, पैरी महानदी के धार, बइठे बमलाई डोंगरगढ़ के सजे पहाड़। शिवरी खल्लारी भोरम रतनपुर मल्हार, राम के मनावे लघेरी बेरी जोहार, राम के मनावे लघेरी बेरी जोहार, राम के मनावे लघेरी बेरी जोहार। वो तो हाइड कर रही है। रिकॉर्ड भी कर लेता है, क्योंकि उसी से ना वो 8:30 पे हो जाएगा। अब ये बीच हमर प्रदेश के मुखिया के आए के सूचना मिलत हे, तब तक मैं चार लाइन और मिलत हूँ आप मन के बीच में। भगवान राम के ममा गांव हमर छत्तीसगढ़ ल कहे जाथे। 1 नवंबर सन 2000 के जब छत्तीसगढ़ राज्य बनिस, ठक ले दुकाल पड़ गे। जब ठक ले दुकाल पड़ गे, तो मोर आत्मा ले एक गीत निकलिस, अब तो कृपा कर राम, अब तो कृपा कर, बन गे छत्तीसगढ़ धाम, अब तो कृपा कर। तोर ममा गाँव गा राज बन गे, तोर ममा गाँव गा राज बन गे, कभू सोचे नहीं रहे होबे, ओ आज बन गे, तोर ममा गाँव गा राज बन गे। अब तो कृपा कर राम, अब तो कृपा कर, बन गे छत्तीसगढ़ धाम, अब तो कृपा कर। अउ पलायन के पीड़ा ल मैं लिखे हों के कहाँ लिखे भाग हमर देश म काशी, के लिखे हमर भाग सिर्फ बनवास ला, के कहाँ लिखे भाग हमर पेज अउ सीथा, के लिखे हमर भाग सिर्फ बनवास ला, के पेट बिकाली म घुमई हमर काज बन गे, तोर ममा गाँव हा राज बन गे। अब तो कृपा कर राम, अब तो कृपा कर, बन गे छत्तीसगढ़ धाम, अब तो कृपा कर। चीख चीख के सबरी हा बोइर खवाई, का भुला गे तैं हा शिवरी नारायण। दंडक बन घूमे घात झुंझकुर झुंझकुर, का भुला गे तैं हा अपन रामायण। का सुरता तोर भुला गे दुबराज अन के, तोर ममा गाँव हा राज बन गे। अब तो कृपा कर राम, अब तो कृपा कर, बन गे छत्तीसगढ़ धाम, अब तो कृपा कर, तोर ममा गाँव हा राज बन गे, तोर ममा गाँव हा राज बन गे। धन्यवाद। धन्यवाद, जय जोहार। कतका बढ़िया भाव ला व्यक्त करते हुए प्रभु श्री राम के राज के बारे में। तो वैसे कहिथे संगवारी हो कि जो राम के नो हे, ते कोनो काम के नो हे। जेन राम के नो हे, तेन कोनो काम के नो हे। त हमर बर तो बड़ा गर्व के बात हे। हमर कामे ला भगवान राम करत हे। कतका हमन पर छत्तीसगढ़ के प्रदेश के रहवइया मन बर गर्व के बात हे कि खुद भगवान श्री राम हमर संग रिश्ता जोड़िस हे। माता कौशल्या के भुइयां म हम हवन। आदरणीय हमर डॉक्टर रविंद्र मिश्र जी बैठे हैं, चंदखुरी माता कौशल्या के मायके के जो आज भी मंदिर के रूप में जो स्थल है, एकर खोजकर्ता व अन्वेषणकर्ता रविंद्र मिश्रा सर के बहुत ही महत्वपूर्ण भूमिका रहे हे। एक जोरदार ताली ले बजाओ जी। ताली बजाए मैं मोर बर नहीं कहत हंव संगवारी। ताली बजाए मैं तुम्हर खुद बर कहत हंव। काबर कि इसने सियान मन कहे हवय कि ताली बजाओ, रोग भगाओ। ताली बजाए में कुछ रोग नहीं लगे, उल्टा लगत रोग हर भाग जाथे। ये पाए के ताली बजाइए। ताली बजाने से ब्लड शुगर नियंत्रित रहता है। ताली बजाए मा कोलेस्ट्रॉल नामक तत्व जेकर हार्ट अटैक आथे, तेकर प्रभाव शरीर में कम हो जाथे। हमारे डॉक्टर भैया बैठे हैं, ये मैं पढ़े गुने बात का मौका देख के खेल लेता हूँ। आप ताली बजाओ, त कोनो कवि बर नहीं बजाओ, कोनो अच्छा वक्ता बर नहीं बजाओ, खुद बर बजाओ, एला पहली ख्याल करो। ई पाए के धार्मिक कार्यक्रम में कीर्तन के बेरा, भजन के बेरा ताली बजाए के रिवाज। हमर जतका कन रिवाज हे, तेमा सब में साइंटिफिक रीजन, वो कोनो ढकोसला अंधविश्वास नहीं। देखिए, तो उससे भी बात करेंगे, उससे भी बात करेंगे। 7, 7:30 तक। IT मतलब वही नीचे करेगा। तो गगन को आप मेरा नंबर दे देंगे, है क्या आपका? आप मेरे को दे सकते हैं। मेरा नंबर दे दो भैया। 1 किलोमीटर बाद कॉल करिए। चारों मुड़ा देख लेवा जी, मोर बात ह पूरा हो गई। देखो, सुपली, पर्रा, पर्री, अक्ती के पुतरा, पुतरी, ये सब ला अपन बैठक रूम में हम सजा सकत हन। जेन आही तेन देखनी हो जाए। मोर घर में पूरा नीचे से ऊपर तक सीढ़िया, ओमा सब में मैं पोरा बइला रखे हूँ, यहू पार अउ यहू पार। जेन आथे तेन खाली मोला इतना छोड़ के वो पोरा बइला ला देखे। ये अक्ती के जोन पुतरी दिखत हे, अतका बड़ बड़ बनवा के वो दाऊ रामचंद्र देशमुख, चंदैनी गोंदा के सर्जक, आप मन अगर गेहू, अतका बड़ बड़ दू ठन बनवा के राखे रहिस। उही ला देख के महू अपन घर में बनवाए। दिल्ली ले, मुंबई ले, कोनो आदमी आथे, मैं गवर्नमेंट नौकरी में रहे, बिजली विभाग में जनरल मैनेजर के पद से रिटायर हों, त पत्रकार मन आवय मोर घर में, त उखरे मन संग फोटो खींचय। त हमर लोक जीवन हर कोनो किसी मतलब नहीं है संगवारी। पैसा देके तुमन चोखा धानी में खाए जाथो, पैसा देके ये आजकल छत्तीसगढ़ के काय चालू होए हे, गढ़ कलेवा, वो तो अच्छा बात है, लेकिन वही तो बात है ना, घर के जोगी जोगड़ा आन गांव के सिद्ध। वैसना नहीं करना है, अब ओला भुला जाओ, वो तो यहाँ के बात। अब हमला अपन ये सब ला करना है। आज ये संकल्प लेके जाओ, बल्कि फोटो लेके जाओ, काल अपन अपन घर में इसने टांगे रहो, हम एला खाली बर बिहाव में करते हैं। ऐसा कतका सुंदर दिखत हे, देखो। अभी टेंट वाले ला सजाए बर 15,000, 20,000, लाख रुपया दे दे बर बिहाव कर ले, अच्छा खासा रही वो। ये सब सीखे के घूमे के दिन आ जाए। यहाँ ले जाओ, सब खाली प्रवचन सुन के ऐसे कपड़ा ला झाला टूट जाते। सुने सुनाए के बात भी ग्रहण कर लो ना, तो वो दिन हर साथ। ऐसा नहीं, आपकी हाइट से डबल दे के रखो, तब काम करेगा। मोबाइल से रिकॉर्ड कर देना। चल का थोड़ा सा। कर हटा बेटा। हैं? हम तो लाइव कर दो। फेसबुक मत बनाया करो, लाइव करना है ना आपको, इधर आ नहीं, थोड़ा मैं बता रहा हूँ जगह। इधर आ, बनने दे, इधर आ। अरे बन जाएगा ना, तू इधर आ ना। इधर आ। सुन ना, मैं कुछ नहीं करता रे, कैमरे को पगला। मेरे को नहीं जानता यार। हैं? हाँ, हाँ। सब खुल जाही, टेंशन मत लेता है। चलो, थोड़ा सकेल बाबू, थोड़ा सकेल, सकेल बाबू, तेरा। ठीक है, ये ले। बस। सीएम अभी घर जाही, ओकर बाद आही। ठीक है, दे थोड़ा आगे कर। ठीक है। संगवारी हो, बिल्कुल वो घड़ी, वो बेरा आ गे हे, जेकर अगोरा हमला अउ आप ला आज बिहनिया ले। एक हमर मुख्यमंत्री जी माइक पहुना ही जोरदार ताली के गड़गड़ाहट के साथ स्वागत अभिनंदन करें। दीप प्रज्वलन होही भाई सुनील तिवारी जी के, जो स्वयं राज्य अलंकृत हवय, कलाकार हवय, सिंगर हवय, उनका तरफ से राजगीत की प्रस्तुति होही। अपन अपन जगह में खड़े होना है।